नमस्कार। बिहार सरकार के मंत्री अशोक चौधरी पर जे तरह से भ्रष्टाचार के आरोप लगले है, ओकर बाद से बिहार की राजनीति में नीतीश कुमार सरकार पर भी कहीं न कहीं अंगुली उठे लगले है। एकरा से लागी लग रहे है कि बिहार विधानसभा चुनाव में सब पार्टी के जाय के है और नीतीश कुमार के पार्टी जदयू के भी जाइए, लेकिन ये बदनामी जो है नीतीश कुमार की सरकार पर, वो कहीं न कहीं अब लग रहे है कि वे आखिर अशोक चौधरी के नीतीश कुमार काहे न हटा रहलथिन। पहले उनकर बारे में कहल जा हले कि नीतीश कुमार भ्रष्टाचार के बर्दाश्त न करहथिन। जैसे ही कोई आरोप केकरो पर, मंत्री पर, विधायक पर उंगली या प्रशासन पर या फिर अधिकारी पर कोई अंगुली उठा ही या कोई सवाल उठा है, तो तुरंत जो है ओरा मने सस्पेंड कर दे हथिन या फिर हटा दे हथिन और निलंबित कर दे हथिन। कहतन कि पहले आप अपने आप को बेदाग साबित करहु तब फिर तोरा से मौका मिलतो। लेकिन अब देखल जा रहा है अशोक चौधरी के मामले में ई जन सुराज पार्टी के जे सूत्रधार सूत्रकार हथिन ई प्रशांत किशोर जे आरोप लगेलथिन है 200 करोड़ रुपया के, ओकरा में अशोक चौधरी उनका पर 100 के करोड़ के मानहानि के दावा कर देलथिन है। तो लग रहा है कहीं ना कहीं कि कुछ न कुछ अशोक चौधरी गड़बड़ कैलथिन है या फिर कुछ न कुछ ऐसा लग रहा है कि जिस तरह से सवाल देवे के जवाब देवे के चाहिए प्रशांत किशोर के, उस तरह से न दे। अब 100 करोड़ के तो दे दिलहु मानहानि के नोटिस। अब प्रशांत किशोर कह रहलथिन है कि एकर पहले तो जब हम आरोप लगेलिए के अपन बेटी जे के समस्तीपुर के सांसद हथिन सांभवी चौधरी, उनका टिकट खरीद के मैंने चिराग पासवान की पार्टी से लोजपा रामविलास से टिकट खरीद के चुनाव लड़बेलथिन आ सांसद बनबेलथिन। तो एकरा मामले में भी अशोक चौधरी मामला कैले हथिन आ मानहानि के नोटिस कैले हथिन। तो ये सब नोटिस से तो होती ना। प्रशांत किशोर बैंक अकाउंट जारी कर रहलथिन है, जे डेटा दे रहलथिन है, हिसाब किताब दे रहलथिन है कि इतना इतना के करोड़ के संपत्ति लेलहु, विक्रम में इतना के संपत्ति लेलहु, पीए के नाम पर लेलहु, फिर ओकर बाद जे है अपन नाम पर करेलहु, पहले 10 लाख दिलहु, फिर 4 साल के बाद के 25 लाख दिलहु, फिर इनकम टैक्स के हल्को प्रेशर बनेलको। नीतीश कुमार के सब स्वभाव में ये सब नहीं। नीतीश कुमार 20 साल से रहलथिन है, उनका पर अभी एगो पैसा के आरोप न लगले है। नीतीश कुमार अपन इमेज बना के रहलथिन है, लेकिन ये अशोक चौधरी अपने कहथिन मानस पुत्र है, हम पुत्र समान है नीतीश कुमार के ही। लेकिन जे काम घटना जे कांड कर रहलू ओरा से साबित हो रहा है कि तू नीतीश कुमार के पुत्र समान हो। तो लग रहा है कि कहीं ना कहीं नीतीश कुमार के पूरे जे उनकर इमेज है, जे उनकर छवि है, जे अब तक 70-75 साल की राजनीति में, मतलब पूरे उम्र के अगर हिसाब से जरूर तो 70-75 के हो गए, जरा में 40 साल से लगभग राजनीति कर रहलथिन है, तो पूरे इमेजे के खत्म कर दिलू आ कह रहलू कि हम मानस पुत्र ही। तो कहीं ना कहीं अब लग रहा है कि ये अशोक चौधरी कहीं भट्ठा न बैठा देथिन ई बार विधानसभा चुनाव में नीतीश कुमार के। नीतीश कुमार काम जे केलथिन है 20 साल में पंचायत के स्तर पर काम केलथिन है, शराबबंदी केलथिन है, रोजगार देलथिन है, लगातार जो है आंगनबाड़ी, जीविका दीदी, फिर महिलाओं के उत्थान तरक्की के लिए रास्ता घाट इतना बनेलथिन है, पुल पुलिया बनेलथिन है। तो इतना काम जो पहले बिहार में जंगल राज के बाद कहल जा हलै, अब ओकरा में जे इतना कैलथिन है, तो उस सब पर लगा ही पानी फेर देथिन अगर इस बार नीतीश कुमार सरकार में ना बहथिन। तो एक्शन भी ना उनका पर हो रहे है। अब प्रवक्ता जे हथिन जदयू के नीरज कुमार बार बार कह रहलथिन है कि सफाई सफाई तो दे दिलथिन अशोक चौधरी, लेकिन मानहानि के दावा करे से का होती? मानहानि के दावा करे से तो वो चलते रहतो अपना ही मामला, कितना दिन तक चलतो का हो तो। और बाद फिर से कह रहलथिन है प्रशांत किशोर के फिर और हम आरोप के साबित करबे कि और कितना केलथिन है घोटाला और कितना उन पर ऊपर कांड है। तो प्रशांत किशोर लगातार आरोप लगा रहलथिन है, भाजपा मंत्रियों पर भी लगा रहलथिन है, जे डिप्टी सीएम हथिन सम्राट चौधरी उनको पर लगेलथिन है, जे प्रदेश अध्यक्ष हथिन दिलीप जायसवाल उनको पर लगेलथिन है, फिर स्वास्थ्य हेल्थ मिनिस्टर हथिन मंगल पांडे उनको पर लगेलथिन है, सम्राट चौधरी पर भी लगेलथिन है फर्जी डिग्री के मामले में। पूरा एकदम चुनाव के समय में एकदम लग रहा है कि नीतीश कुमार सरकार पूरा भ्रष्टाचार में लिप्त हो। तो एकरा से अब विपक्ष एरा कैसे मुद्दा बनावा है, खासकर प्रशांत किशोर तो मुद्दा बना ही दिलथिन है। अब विपक्ष में जैसे तेजस्वी यादव, कांग्रेस, लेफ्ट, ये सब मुद्दा बना पावा है कि ना, ये देखे के चीज है। लेकिन प्रशांत किशोर पर भी आरोप लग रहा है कि जो वो भी पटना में 10 करोड़ के मकान, नई कंपनी बनावातीन तो 100 करोड़ रुपया कहाँ से आ गए। सब भ्रष्टाचार अब खाली बिहार में लग रहा है कि पूरा एकदम ऊपर आ गलो है। लेकिन सबसे ज्यादा जरूरी है कि नीतीश कुमार के जब मंत्री जी के पर जो भ्रष्टाचार के आरोप लग रहे है, वो सबसे बड़का मुद्दा है, या वो नीतीश कुमार के कहीं नुकसान न कर दे। नमस्कार।